जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं सोनिया निशा स्वागत करत हूँ आप मन के एक बार फिर से हमर छत्तीसगढ़ी ब्लॉग में। आज विशेष ब्लॉग हे बर्थडे के। आज हमर नानू के बर्थडे हरे संगवारी हो, 22 मार्च। आज ये पूरा 2 साल के हो गए हवे। तो फिर यही उपलक्ष्य में आज हमन ह मंदिर आए हन, शीतला माता के मंदिर राजिम में। कहाँ आए हन बेटा? कहाँ आए हन? बता दे। मंदिर, है ना? भोले बाबा की कृपा एकर ऊपर बने रहे। संगवारी हो, आपू मन ह अपन मया दुलार बनाए रखू ये नन्ही सी जान के ऊपर। बहुत ही, देख ना कैसन रीस करत हेवे। सब झन अपन प्यार बनाए रखू संगवारी हो एकर ऊपर। चल ना दाई, मंदिर जाबो का? चल आगे बढ़। ये वाला घंटी बजाओ। हो गया। हो गए? घंटी कहाँ बजी? ओके, हो गई? चल। जय शीतला मैया, जय शीतला मैया, जय शीतला मैया। चल, और कहाँ जाएंगे? तुलसी मैया। तुलसी पत्ता दो। काबर? ये हरे पूरा शीतला मंदिर के नज़ारा। देखो, और देखो, कौन सो हे? कौन सो हे बेटू? तू सो हे ना? चलो, सोए रहन दे। चलो। सूर्यास्त के नज़ारा देखो संगवारी हो, कितना मस्त लगत हे ना, लाल किरण, सूर्यास्त के नज़ारा। नहीं बेटू, गिर जाओगे, चलो, चलो, चलो। तो वो का हरे, वो का हरे, वो जो लाल लाल दिखत हे ना, वो का हरे? सूर्यास्त, सूर्यास्त। सूरज चाचा, चंदा मामा, हाँ, और गणेश भगवान। जय गणेश भगवान। हाँ। हो गया। ये दे, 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 दे। अरे, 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 अरे। जय भोले बाबा, जय भोले बाबा। आ बेटा, गिर जाबे ओती ला। आ चल, आजा। हाँ, जय। आज रिसाए हस का भोले बाबा से? हैं? भोले बाबा से रिसाए हस का? कैसे? गिर जाबे बेटू, चल। एती आ। अच्छा, ओती बर ले आवत हे, ले आ। जय मैया, जय बाबा की, जय मैया, जय बाबा की। स्ट्रगल देखो संगवारी हो एकर, भोले बाबा कर जाए बर। का हे? आम। बरगद के पेड़ बेटा, बरगद, बरगद। हाँ, हाँ। चल, उतरबे का? हाँ, चल उतर। हाँ, उतर, जाबो। हाँ, चा, हो गया। चला, हाथ पकड़बे का? ये। का होथे बेटा? का होथे अभी? बर्थडे, बर्थडे। अब कौन सजात हे बेटा, देख तो, बता तो ओकर मन के नाम ला, कौन कौन का का सजावत तेला। हाँ? सब नानू के इंस्ट्रक्शंस में होवत हे। ये नोनी है तो सजाए से ज्यादा कितना सारा बलून फोड़ चुके हैं अभी। कितना सारा फोड़े है वो? ये। अरे। यहाँ पास में डिस्टेंस। Thank you नानी, कर दे। Thank you ना। Thank you. और दे, और दे, thank you. कहाँ था, अभी सजात हे। हेलो, हाँ चाचा, प्रणाम। हाँ, काय? हाँ, सब बढ़िया चाचा। किरण बची सर, हाँ, पाँच छः। हाँ, सब बढ़िया, बढ़िया। हाँ, दे सब झन सजात हे दे। प्रणाम चाचा। हाँ। ए दो नाना, ए नानू। नाना, ए नाना, नाना, नाना। जय कर दे, नाना। जय कर दे। हैप्पी बर्थडे कर दे। ओ दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखो संगवारी हो, का हे ना, एमन नहीं पहुँच सके हैं, तो अपन वीडियो कॉल से ही एमन काम चलावत हैं, जेकर मैं शूटिंग करत हूँ। एमन ला वीडियो कॉल के माध्यम से ही देखात हूँ। या। क्या लग रही है हमारी सोन परी, नहीं? हाँ। ये देखो, ये देखो हमर डेकोरेशन, ये दिसने अलवा जलवा करे हन बहिनी हो। ऐसे फेंकना, अब फेंकना, अब फेंकना, फेंकना। हैप्पी बर्थडे। हो गए बर्थडे सड्डे। हाँ, जय अम्बे गौरी। जय श्री कृष्णा। हाँ, बने बने, बने बने बर्थडे के लहान के। हाँ, हाँ, मतलब नहीं होई बेटी। अगरबत्ती में जा के वो, ये। ऐसे टिक्कू लगा के, हैं? सब बलून मन एक एक करके गिरत जात हे। आओ, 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 एक ना। हमें अब पता चला। आरती। ले दे, तो वो आरती लो ना। लगाते हो। अनु मौसी को लगा। मोर में, मोर में। देवा। आ सोनू मौसी में। चोट क्यों है? ये उल्टा। हाँ, दोनों लगा। ले चलो, देखो बेटा। बात देखो। पापा डाला देखना, तान टीका लगावे। हैप्पी बर्थडे नानू। ये गिफ्ट। हाँ, गिफ्ट वाला, गिफ्ट वाला, इतनी देखो। हाँ, हाँ, ले, ले, गिफ्ट वाला। इतनी देखो, सब कोई देखो तुमन, हाँ। नानू। नानू, पापा देख, पापा देख। पापा। Happy birthday to you. Happy birthday dear Nanu. Happy birthday to you. ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। To you. Happy birthday dear Nanu. नया चीज होगे ना, एकर लिए नया हरे। कहाँ रे बेटा? नानू कहाँ रे? हौ, बड़ी मामी है। हौ। दे बेटा, भाई के रखूँ अब एला। रख दो। हौ। रख दो नानू। दे ना नानू, रखूँ। नानू दे बेटा, रखूँ अब एला, कल पढ़बे, कल। कल पढ़बे बेटा, दे ना, दे ना, वो रखूँ। नानू के यहाँ जाना तो नानू के, लेकिन देन कल रख, कल पढ़बे, अभी रखूँ दे। मोर नवा के हे, ठीक है, जा। नया पुस्तक। दादी, दादी। पुस्तक, पुराना पुस्तक आगे कहाँ तो वहाँ से पढ़े पुस्तक। ये गिफ्ट अब एकदम स्कूल वाला है। पढ़ी सब ला। चल पढ़ जा। वो तो बाद में बैठ के कर। G से यानी, हाँ, G for grapes यानी अंगूर, H for hen यानी मुंगरी, और I for ice यानी आइसक्रीम। बर्फ, बर्फ। बर्फ, बर्फ, बर्फ। J for joker, joker, joker. K for kite यानी पतंग। दादी। वहाँ तो पुस्तक, पुराना पुस्तक आगे कहाँ तो वहाँ। पढ़े पुस्तक। ये गिफ्ट में एकदम स्कूल वाला है। पढ़ही सब ला। चल पढ़ जा। वो तो भाग में बैठ गई है। यानी बड़ी माता। हाँ, G for grapes यानी अंगूर, H for hen यानी मुंगरी, अउ I for ice यानी आइसक्रीम। बर्फ, बर्फ। बर्फ, बर्फ, बर्फ। J for joker, joker, joker. K for kite यानी पतंग। L for lion यानी शेर। लायन यानी शेर। M for monkey यानी, N for nest, nest यानी, हाँ, O for orange यानी बॉल, सर, चंदा मामा वाला हाथ, सीना, हाँ, पेट, घुटना। रात होगे बेटू, चल ना सो ना, कल पढ़बे। देखो संगवारी हो, इतना रात होगे, ओकर बावजूद भी सोए सोए पढ़त हे। मतलब कोई नया चीज देखही, मतलब एला छोड़नाच नहीं है, पूरा कंप्लीट करनाच हे, देखनाच हे।